ती ये ठिकाणे पर्या आनंदेती कार्यक्रम पार पडगो। अब काही वेळाना अन्नदानेरो कार्यक्रम वेवाळो छ। संत महात्मा के, मर आतेन को, कब के बिछड़े कब मिले कब मिलावे राम। कृपा भई रघुनाथ की तो भेट दिए घनश्याम। आज कतेर पकेरू आपण कत भळगे छा। अन से वेताणी प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल, भायारो नंगारा यूट्यूब चॅनल, ई कार्यक्रम जारो छ। म तो धन्य कमाल करो छु ये जाधव परिवारे माईती। बापूजी चलोगो, ओन एकुलतो एक बेटा आणि पाच बेटी। अन सुंदर असो तमारो गाम। कुणसी महाराज काही बोलरो विय तरी वन मानन लेरे छ, प्रेम ओतराज देरे छ। पण हमार ज्ञानू कच, परबाती मस्त जत्रा वेवाळ र, आबेताणी एक बोवणी कोनी विधीच कच। वच बोवणी वच, काळजी मत कर। किम देखरोची तू ओवडी। हाव काय? करण भगवान आज ये जाधव परिवारे पर्या दुःख छ। आणि ये दुःखेर माई सहभागी आपण से सोळाई भाई सगा सेण गामे गामेती आरे छा न आवगे छा। तांडेर संपूर्ण नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पटल्या, हसाबी नसाबी से डायसाणे लावा लष्कर। आज ये दुखेरे दुखोटा पर्या भगवानेन आपणेन प्रार्थना करेर छ की हमार जाधव परिवारे माईती मांगीलाल नानू जाधव ए बापुरो आत्मा आय छ तमारे दरबारेर माई, एन चिरकाल शांती द, पुण्यश जन्म मानवेरो द। भगवानेन प्रार्थना करू छु अन धावती वेळेन तमार सेवा करेर प्रयत्न करू छु। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब चंदन की जय। मारे मोतीवाळे रे बोले, धरती रे बोले। मारे बागड़ीवाळे रे बोले, धरती रे बोले। वा वा। मार सेवालालेर बोल। धरतीर मोल। धरतीर वेगे मोल। मारे बाबालालेर बोल। धरतीर वेगे मोल। वो पागड़ीवाळे रे बोल। ए, काळे दिया रे महाकाळे। भाई भाई। और कोई कोनी करा संभाळ। ए मामा, ए मामा, ए दादा। कन आगे साल बराती रे। काळेती आय महाकाळ, काळेती आय महाकाळ। महाकाळ। वर कोई कोनी कर संभाळ। हा। वो कनकन आवगे साल। अन धरतीर मोल। अन धरतीर वेगे मोल। जेता भायार बोल छ। हा, हा। सेवा भायार बोल छ। वा। काई बोल छ? हा। रंगे रंगेरी बीमारी आए। बीमारीन नाम कोनी रियो। ये देखे न मरगे साल धरती रे। ए रंग रंगेरी बीमारी आए। डॉक्टर लोग घबरिया जाए। ये देखे न मरगे साल धरती रे। रंगे रंगेर बीमारी आए। आई। डॉक्टरेर निदान कोनी लागा। लागोच कोनी, कोरोनार माई आचे आचे भमळागे महाराज। कोरोनार बीमारी देखे तम। हा। बाप बीमार पड़गो। हावडी। बेटा हात लगाय कोनी। हात लगाय कोनी मठी, बेटा छेनी, बोडी छेनी, नाना छेनी, मामी छेनी, सासू छेनी, ससरो छेनी। हा वो। ओन JCB ती फुकेर काम पडो। JCB ती गड्डा किदे न माई पुरे। हाव। ये साल हम देखेन मळे छा। जरूर। ये मार बाबालालेर बोल छ। हावा। आजी सेवा भायार बोल काई? काई? लांबी झाडी ना गोर चले जाय। मायन बेटा भारी वे जाय। सेतालेर वेगे बेताल दरादी। रबिया कटोरो पाणी वग जाय। बरार देशेरी चकबंदी वे जाय। काई जागे मा वेगे ये हालत रे। मायन बेटा भारी वेगे। वेगे। केम वेगे? हा, कोरोनार माई। कोरोना मा। हा, याडी घर छ न बेटा पुनान छ। छोरा मुंबईन विय, पुनान विय। अन वतेती फोन लगा याडीन, याडी। याडी। म घर आरोच। हा वा। जना याडी केन लगी, बेटा। हा। तोन खांसी खोकला सर्दी जर विय। हा वा। तो परत रेस के लागो, तू जाईस तो जाईस, हमेन ले जाईस। मायन बेटा भारी वेगो कोरोनार माई। जन्म देवाळ याडी केदिनी। बेटान परत र, परत र, 14 दन पानोळीम रोज हमाल महाराज। उदे। क्वारंटाईन माई। हम कर्नाटके सामू भजनेन गे। हा। अन महाराज अतरा भला पिसा लेन चले आरो 9000। हा। पण घरे कन आयरो न महाराजेन छिकन छिकाई। हा। आई केन लगी, परत र। ए, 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 जरा परत र कला, परत र। अन पिसा लायचू, पिसा नी, तार पिसाई चायनी, तूही चायनी। 14 दन पानोळे बाटी खरायचा महाराज। ये काळ तमारे हमारे प्रति सेवा भाया, वो काळेर माई केताणी चलो गो। हा। पण हा वा। याद है तो आबाद है। अन भूल पडी सो बरबाद रे राजा। भूल पडी तो बरबाद छे। बरोबर छ रे, याद आहे सो आबाद है, भूल पडी सो बरबाद। कारण हा। जत ये घरे माईती, जाधव परिवार माईती बापू चलो गो। चलो गो, एकदम। येन याद करेर छे। हा। आज वोरे सारू समदी सगासेण रोरेच। जमगे। रोरेच, रोरेच। धडाड रोरेच। हा बा। असो मनख्या आपले माईती चलो गो। कारण छोटोसो भजन हमार मांगीलाल बापूर लुचू। हा। बलाऊ बापू रे, आयेची काई रे, बेटा बोडी रोरेच तार मुरती तारी। हा, हा। बापू रे, आयेची काई रे। बलाऊ बापू रे, आयेची काई रे बेटा। बोडी झुरच तारे वास, मूर्ती तारी देखेन। वा। मूर्ती तारी देखेन। ए बापूर भजने प आईवीए पारितोषिक। धन्य हो प्रभु, धन्य हो। विश्राम राठोड, तुळशीराम राठोड। आत्मान शांती मळे चालू करण मार राठोड मार भाऊकी सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। धन्य हो प्रभु। मार राठोडे कंदी सुरुवात वेगीच ज्ञानू। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। कारण हमार हरिभक्त पारायण शेषराव महाराज। शेषरावजी महाराज, हरिभक्त पारायण शेषरावजी महाराज यांदूर सामुती सुद्धा हा। 21 रुपयार पारितोषिक मळी, धन्यवाद, धन्यवाद। हर हर। बलाऊ बापू रे, आयेची काई रे बेटो। ए आज 13 दन वेगे, बापू न जाए ना, सुनो सुनो लागरो छ वोरे आंगण मा। 13 दन वेगे, बापे न जाए ना, सुनो सुनो लागरो छ वोरे आंगण मा। हे, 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 झुरा मने माई रे, आयेची काई रे बेटो। मूर्ती तारी देखेन, मूर्ती तारी देखेन। आज 13 दन वेगे बापेन जायेन। हा। सुनो सुनो लागरोच ओरे आंगणेम। हमारो प्रीतम पवार गवली इंदुरे सामुती बापुरो जमाई छ। हमारे प्रीतम पवारे सामुती 50 रुपया। वसोज शैलेश राठोड रेवाळो वसमत, हमार राठोड मार भाऊकी सामुती सुद्धा, दोई जमाई छ नी। ये दोई जमाई सामुती 51 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। सुभाष दगडू चव्हाण साहेब, इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। ये तांडेरो कारभारी छ हमारो विलास भाऊ पवार, हमार पवार साहेबे सामुती बापूर भजने प 21 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद, धन्यवाद। बलाऊ बापू रे, बलाऊ बापू रे। मारे बापे पर मोटो आयो काळ। पाच छोरी घरे माई रोवदळ हाळ। मारे बापे पर मोटो आयो काळ। आसू आंकी माई रे, आयो काई रे बेटो। पाची छोरी रोवदळ हाळ। हा। मारे बापे पर मोटो आयो काळ। ई असो काळ आवगो। आज एकलतो एक बेटा, हा, आणि पाच बेटी। वा, वा। आज बापे बिगर अनाथ वेगे। अनाथ। रातेन ये तांडेरो उपसरपंच को। हा। रातेन ए तांडो जे मंडो भियो केलागो। उपसरपंच को रातेन 100-100 रुपया पारितोषिक दिनो। हा। ई तांडेवाळ जो पाणी पीरे छ। ओ। कृपा। पुण्याई ओर छ। ए घरेवाळेर छ। हा। आज ई तांडो जे हारो भरो दकारो छ। ओ पुण्याई कृपा ये घरेवाळेर। ए नानू नायकेर छ। हा। ए डॉक्टरेर छ। वा वा। नामांकित घरियाणो छ। वा रे वा। जसो नाईक साहेबेरो नाम छ। शाबास। असे प्रकारेरो ये घरियाणो से क्वालिफाईड घरियाणो छ, से अधिकारी पदाधिकारी से सर्विस लाईन छ। हा। अन तारीख लेर टाइमेनच केते हमने। वा। महाराज बिंदास चले आओ कलागो। हा, पाणी रो, पाऊस रो, काई रो कलागो। हा। तम जरसेक बरका दिने तमार पग्गे कलागो। हा। अतरा कुछ सोपा पक्के वाळोस। हा। काई बोली जन पक्की येऊ। हावडे। हा। कारण याडी बापेर अनंत उपकार छे। शाबास। आज वो बापेन आपण कतराई बलाय। मळेवाळो छेनी। अब मळेवाळो छेईचा। छेनी, छेनी। ओरो प्रेम, हा, ओरो जिव्हाळा आपणेन मळेवाळो छेईचा। कारण जिंदगीर माई प्रेम रखाडो, प्रेम। काई रखाडो छो? प्रेम रखाडो। जो तसे जो जगात चलो। प्रेमाची जगात चलो। आहा। प्रेमाची जगात चलो। जो तसे जो जगात चलो। हे, हे। मार भाऊकी नंदू भाऊ राठोड, हमार स्वर्गवासी डॉक्टर बापूरो जमाई छ। नंदू भाऊ राठोड मार भाऊकी सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। श्यामराव चव्हाण। बाळू मामारो भक्त। वा, वा, वा। हमारे श्यामराव चव्हाण बाळू मामारो भक्ते सामुती 51 रुपयार पारितोषिक मळे, धन्यवाद। विनोद भाऊ चव्हाण, रेवाळ हुडी तांडा, हमारे विनोद भिया सामुती 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। ए तांडेरो डीलर साहेब छ, भिकाजी चव्हाण। वा, वा, वा। डीलर साहेबेर आवगे। सरपंच आवचा अब। सरपंचच बलायचं आपणेन। आवचा, आवचा। हो। भजन केरोच। जो तसे जो जगाते चलो, काका प्रेम की गंगा बहाते चलो। जो तसे जो जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। रे, सांभळिये सजन। आई भायारो। आई भायारो भजन गाते चलो। हे, हे। देखो नी, हमार तोळाराम भियारो आणि हमार सरपंच साहेबेरो हमारो प्रेम र। आज मन वाट 10 वर्ष वेगे आपलो प्रेम छ जेना। 5-7 वर्ष वेगे। एक बारी ना आय तो म, जना कती प्रेम छ हमारो। तोळाराम मामारो न हमारो प्रेम र। आणि एक कार्यक्रमेती हमार सरपंचेरो न हमारो प्रेम तयार वेगो। देख। हा। अब हमारे हरिभक्त परायण शेषराव महाराज। शेषराव महाराजेती प्रेम सुद्धा जुडवो, येन कच प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। पण आपण भाई भाई का रिसावा? एक एक कार्या माई दिसावा। सासू बोडी का रिसावा? सासू। ओनच संत के। हा। सासू बोडी का रिसावा, भाई भाई का रिसावा, एक एक कार्या माई दिसावा। महाराज जिलकरी का रिसावा? एके भजनेम दिसावा, म्हणूनच के प्रेम घ्यावा, प्रेम घ्यावा, न हाची जगाचा सावा। महाराजन जिलकरी का रिसारेस? पिसा सारू घोटाळा व्हसावा। कारण एकेमेकेला धासावा। हा, वा, वा। मन कनेती प्रेम द्याळो तमार हमार मुलाखत करेवाळो हमारो सरपंच साहेब अजय भाऊ जाधव साहेब, हमारे सरपंच साहेबे सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। स्वर्गवासी बापूर मोट भेन छ, वोर नाम पारुबाई देवीदास चव्हाण, मारे भेने सामुती 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हमार तांडेरो मानकरी छ प्रल्हाद भाऊ जाधव साहेब, एंदूर सामुती सुद्धा बापूरे आत्मान चिरकाल शांती मळे चालू करन 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। नामदेव भाऊ राठोड मार भावकी रेवाळो देऊळगाव। वा, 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 हमारे डॉक्टर साहेबेरो समधी छ, हमारे नामदेव भिया सामुती 101 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद, धन्यवाद। ज्योत से ज्योत जगाते चलो। हमारो तांडो, हमारो समाज। तम हाथ में, तम हाथ में हाथ मिलाते चलो। करो एक मुट्ठी से काढो आवाज। हमारो तांडो, हमारो चाय राज। अरे दुश्मनी मत करो, दुश्मनी मत करो। हाँ। पछ काई करो छो? हाथ में हाथ, ए मामा। हाथ में हाथ। अरे हाथ में हाथ मिलाते चलो। गुलाब भाऊ चव्हाण, हमारे गुलाब भिया सामुती दुश्मनी मत करो रा। जिंदगी चार दने सारू मळी छ। अरे हाथ में हाथ मिलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद, धन्यवाद। हाव। पेटे माईरो काढो रे भेदभाव। साधु संतेरो लखो पुराव। नाने मोठेती मीठे दाखे बोलो। काढो रे भेदभाव। तारे सारू गयो हर धाटो आव। नाने मोठेती काकान काका को, दादान दादा को, मोटे भाईरो सन्मान करो, नानक्या मोटेरो मर्यादो रखाड़ो। नानक्या मोठे मीठे ताक बोलो। नाने मोठेती मीठे दाख बोलो अन प्रेम की गंगा बहाते चलो। काई आयेवाळो छ तमार सोबत? काई कोनी रे। राजा महाराजा चले गए। राजा, रंक, फकीर, योगी, जोगी, भोगी। जोगी भोगी चले गए। ऋषी मुनी, मनक्या, संत, साधू, भक्त। हव। आजी मनक्या, ये से चले गे, पण काई सोबत आय काई? तम हम सुद्धा जायवाळा छा, आपण बी पामण छा। काई आय काई सोबत रामचंद्रा? काई आय, तोंड काई कवळा गे नी? 250 रुपया रोज पडगो। गुम, वाह, वाह। गुम, गुम, गुम। हमारो भिया प्रेमचंद आडे, रेवाळो पाचोड़ा, हमारे प्रेम सिंह भिया सामुती, आडे साहेबे सामुती 101 रुपया पारितोषिक मळो। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी राम राया, ओन हजारो हातेती। वीजळी पडून राहिले का? झालं, वीजळी पडते। हमार स्वर्गवासी बापूरो एकुलतो एक चिरंजीव छ अमित कुमार जाधव आणि ओरी पाच भेन आणि ओर पोती पोत, ओर पूर्ण फॅमिली सामुती, ओर पूरे परिवारे सामुती 501 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराज हमारे मांगीलाल बापून स्वर्गेर माई जागा द आणि पुनश्च जन्म ओन मानवेरो द, असो भगवानी चरणी प्रार्थना करू छु आणि कार्यक्रमे सामू ओळू छु। असे ठोकचा आज पाणीर महाराज। ई पोळार परलो पाणी आगो म्हणजे वावर पीक गो। अशी नोटा आवगी म्हणजे एकच ठोकेती भजनेवाळ पीक गे। काई मोठो वात छ। हाव। काई रामचंद्रा? तोन काई कवळा नी, 250 मळगो, गुम, गुबुम, गुम, गुबुम। काई पिसा पिसा करीची, हित परन मोत वर। हा। नानकीस वात के जाऊ तमने। केना। पिसा लार लागे हम। हा, लागे, लागे। रातेन को म आशा लोभे लार लागे हम। लागे, हमार महाराजेन तो अपेक्षा छेनी पिसा। उदे। काई लेणो देणो छेनी, जे जिलकरी सारू छ जिकड़ो कमालो लेलो बापू। स्वतःर खर्चेती हमेन लावच न ले जाव। अपेक्षा छेनी। रोज बरका रोज, रोजच भजन छ। केपर केरो छु म। एक दन घर छेनी। हित परन मोत वर। मोत वर। मार घरेवाळ केरी एक दन। हा। तू भजनच करीची। हा। तू भजनच करीची। खेतारी पडीत वेरी कलागो। म केला, म भजन काई फुकट कररो छु काई? हम छिचारू लेतानी आखाडा प्राचा, तू भजन करीची कला। म केलागो, मन भजन छुटेनी। छुटेनी। हा। एवढी लोई मुंडो लागरोच नी। उदे। एक दी घंटा बडबड करेरो, बरकायरो, जिलकरीन 400, 400 देनाको, नंगारावाळेन 130 रुपया देनाको रो। हंसे खिचाम घाल लेरो नु। तोन कला भजन छुटेनी। हा। मको मन भजन छुटेनी। देख कलागो, बस भजन छुटेनी नी। आजेती तार सामू काम भजनेरो। मार सामू खेतारीर काम कला। 10,000 रुपया पेरणी सारू देनाको। खड़क खड़क कणदोरी लारे किल्ली छोड़ो महाराज, कुलूप गडबडीती काढनाको, खड़क खड़क 500 नोट बाईन 10,000 रुपया देना। अन शेषराव महाराजे लार भजनेन आंध्रा सामू चलो गो। चलो गो, 4-5 दन वोवडीज रो बाई। 4-5 मिना रिदो। हा, वा नागरन वकरन काडी कचरो विण नाकी बाई, वावरेन साफसूफ कर नाकी। हा। अन पहिलोच पाणी रोवणीरो पडगो। हा। दी पाकिट बिट्टी सरकीर लगा दी। दर्शक माई के कन बोल ब्या। काई बिट्टीती भागो कला। काई बिट्टीती भागो। माई मुंगेरी तास नाक दी। माई मुंगेर बाई मातेती पेरणी कीदी। बाईर पराठी सादगी। बाईर पराठी सादगी। मुंगई सादगी। मुंगई सादगी। बाई तिसरे दन एठाळी रेठाळी गामे माई फर। कु फर? हानु चल कुकडी नाई चाल। सरकोय। सरकोय, सरकोय। कहा? पण भगवान लकरो। पण भगवान लकरो। आहा, बाईन गरबा आवो कला। हाव। महाराज नेमका भजनेती घर। मग भजनेती घर जायो। महाराज थाम थाम, हात पग मत धो, चा मत पी, पहिले खेतारी देखेन चाला। वर खेतारीर माई खेतारी देखेन गे भिया। बाई आंग आंग। वोल्टोमीटर फरगो, माटी मनक्या लार लार अन बाई आंग आंग। बाई आंग आंग, हनु जारी बाई। वर धुरिया जान पग मेले। खरोज देखे पराठी हेट। पराठी हेट। अन मूंग। मूंग। हानु ओटाज। ओटाज पडी वेरी। अळस खाऊं, भळस खाऊं करी मूंग। गिल्याची नागिन निघाली। नागोबा डुलाया लागला। मनक। बाई के लगी। केरी तरी खोली। भाडेती कर महाराज, मूंग भरले खोली माई नावडेनी। मग एक वणा सांभळो, दी वणा सांभळो, तीन वणा सांभळो। हा। अन सरपंच चौथी वणा को। को। मको देख, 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 देवे सांभळरो छ। काई सांभळ? देवेन देतू आवच अन होटो लेतू आवच। काई लेतू आवच कलागो, बदवारे करती हम फळी तोडणो चालू कररे छा। ऊज भगवान सांभळरो। उई बी भगवान सांभळ लिदो, खेतारी देखन, मूंग देखन घर जाय। अन एक मिनार पडी झडी। एक मिनार पडी झडी। अन तिसरे दन वावरेम गे। गे। मूंग नात्या पोत गण गोत लेन सुती वे। मारे भरोसे प। वायार पत्रिका मत काढेस रे माणिक चंदा। जाय द कला मार मूंग। पच रेगी पराटी। मार रेगी कलागो पराटी। हा। याडिये पराटी। ई। ई। बुंडा। बुंडा। ई। ई। झुंडार झुंडा। एक एक दांडान 16-16 बुंडा। झुंडार झुंडा। बाई केन लगी महाराज। हा बा। वरले बैकटेर रूमेम रून आवडेनी कला, एकांदी घर भाडेती कर। जनाई म को देख, देख, देख। मुंगेर टाइमेन बी तू हानूच किदी ती। काई देख? देवेन देतू आवछ न होटो लेतू आवछ। लेतू आय ढेर, पण मंगळवारी ती सीता देवी कला। वावर देखन घर जाय। घर जाय। हा। 15 दनेर तपी तावडी। 15 दनेर पडी तावडी। अन 16वे दन वावरेम गे। गे वावरेम। पराटी दोई जणा देख लीदी न चड्डी परज उब रेगी। मेरिया मांगेर सुरुवात किदी। हा। वर्षे एक दनेरी कोट दवाळी। वर्षे दनेरी कोट दवाळी। कुंभी वाळो माणिक महाराज तोन मेरिया। मेरिया। कर्जा बजाड़ी काढताणी दिनो मन ईरिया। अब हारे पाले देखताणी से लांबे सोगे गेरिया। हानूचू रामचंद भेनोय। हा। हा? खरं, हे मनक्या। हा। काई करीची जीव माई जीव चवताणी फक्त कार्य आचे कर। शाबास। जतेताणी एम सासो सास समाळणार। हा। एक माताचा बनो वेनी पुरो। काई केरो सपनो रेगो अधुरो। एक दन वेवाळो नास समारो। ए जतेताणी सासो जतेताणी एम सासो श्वास समाळन रेस। सासो श्वास चालरो। हमारे डॉक्टर सासो श्वास चालो, ओतेताणी मारो। मारो। हिम्मत राव। मारो घर। हा। हा, मार बळद। मार छोरी। मार छोरी, मार नानकी छोरी, मार मोट छोरी, मार पोतो, मार पोती। हा, मारो। मारो समधी। हा। मार समदण। हा। मार साळ, मार मामा ससर, नाना ससर, कतेताणी? सासो श्वास। सासो श्वास चालरो ओतेताणी। हा बा। अन सासो श्वास निकळगो। हा बा। से नास वेगो। हा बा। संत महात्मा के, नाशिवंत देह जाणार सकळ। प्रपरसरे आयुष्य खातो काळ, सावधान. कारण काळाची उडी पडेल बा जेव्हा तेव्हा, सोडवेना माये बाप. हा। हा बा। एक दन काळेर उडी सेपर पडेवाळ छे। शाबास। जतेताणी एम सासो। एक मताचा बनो वेनी पुरो। अरे काई केरो सपनो रेगो अधुरो। एक दन वेवाळो नास समारो। देख मत सपनो वेनी पुरो, अन काई केरो सपनो रेगो अधुरो। केर केर सपनो अधुरो रिदो? सबेरज रे आवाज। सेवा भायारो सपनो अधुरो रेगो। रामराव बापूर। रामराव बापूरो सपनो अधुरो रेगो। जेता भायार सपनो। जेता भायारो सपनो अधुरो रेगो। राजा रावण गर्वेरो। नाईक साहेबेरो सपनो अधुरो रेगो। रावणेर सपनो अधुरो रेगो। रावणेर सपनो तो खूब मोटो रे मार। रामराव महाराज जतेताणी जिवंत र ओतेताणी तम सांभळे वियो कदाचित। हा। म छू ओताणी पोरियागड काशी कर जाऊ चुक लागो। जरूर। भाटारी शिळ पडगी। हा। सिमेंट पडगी, रेती पडगी, गज पडगे, काई एक दी एक भावकीर घर तुटगे, पण रामराव महाराजेर हातेती मंदिर विदो कोनी। कोनी विदो। सपनो अधुरो रेगो। सपनो सेरो अधुरो छे रे। हा, तम हमारी सपनो एक दन अधुरो रेवाच रे। आज ये परिवारे माईती डॉक्टर चलगो, डॉक्टर साहेबेर सुद्धा सपनो अधुरो रेगो। रेगो। ये घरे माईती डॉक्टर चलगो। हा बा। एक दन डॉक्टरनी जायच वा। डॉक्टरनीर नंबर लागेच वाळो। आणि घर जागे पर रे। ई घर जागे पर। ये घरे माईती बाप चलगो, याडी एक दन जायच वाळ छे। घर जागे पर। ये घरे माईती नाना चलगो, नानी एक दन जाय वाळ छे। घर जागे पर। काई दन बरखा बरखा माणिक महाराज चल जाय, ओर लार लार जिलकरी। जायच वाळ छे। भजन। भजन जागे पर। अनुज रामचंद्र भाऊ, तू तो 50 रुपया सारू लढाई करीची। रातेन देना कोनी, 150 रुपया काई बोलू। करण सपनो कुणसो देखो छो? कुणसो? हा, छिचारून शिक्षण शिकाव। ई सपनो। ई सपनो देखो। हाव। छोरी छोरान शिकाव, रातेन तू कोनी। हाव। मोदी प्रकारो टीवी माई मोदी। हाँ, मोदी केरोज भाषण। हाँ। मेरे भारतवासियों, मेरे भारतवासियों, मैं सबको वचन दिलाता हूँ कि सभी भारतीय में, हाँ, बेटी को बचाइए और बेटी को पढ़ाओ। बेटी बचाओ। इसलिए, हाँ, इसलिए मैं कहता हूँ। खरं। सपनेर खेळे माई कुण विदो मोटो। भाई वा, भाई वा, भाई वा। अरे खासराची अंगा फरन देख होटो। तारी परेवारी भी आला सा सपनेर खेळे माई कुण विदो मोटो। खासरोची अंगे फरन देख होटो। तारो रेणु जगेर माई वास समाळाले। हमार विष्णु भाऊ दगडू चव्हाण, हमारो नंगारा करी सुंदर असो बढिया वजारो करतानी 51 रुपया पारितोषिक मळो हमारे विष्णु भिया सामुती। श्यामराव चव्हाण साहेब, उई भी उत्कृष्ट हमारो नंगारा करी बढिया वजाय करतानी। बाप रे, ला, हा। तारो सत्यानाश वे तारो। से हमार कने लक्ष्मी लेदारो छी। श्रीरंग राठोड मार भाऊकी रेवाळो भंडारी, हमार बापुरो, स्वर्गवासी बापुरो साळो छ, मारे भाऊकी सामुती 101 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। हा। कार्यक्रमेन सुरुवात। पछे जीवनेरो काई वेवाळो छ। हा, सपनो तो अधुरो रिया। हा। पण जीवनेर काई हो आज? हा। आप तम घडामोडी देख रे छा, शरद पवारेर सपनो अधुरो रेवे। हा। हा, जेवन मंत्री पद जुळो मळो कोनी। वाह। ओर भाषण बरका बरका केरोच। हा। सगळ्यांना भारत। शरद पवारेर भाषण सांभळो भिया। नाही, सगळ्यांना विनंती करतो असं का, झालेली घडामोडी वापस घ्यावी, माझी राष्ट्रवादी मला वापस. देखो भिया शरद पवारेर भाषण। महाराज छो। करण ये जीवनेरो काई वेवाळो छ। अरे हाडका बळी हे धारी लाकडार बोळी। लटा बळी हे धार घासेर पुळी। शेवटे भवेवाळो ना। सचिन भाऊ राठोड मार भाऊकी एंदूर सामुती 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। प्रहलाद भिया जाधव साहेब हमारे स्वर्गवासी बापुरो भतीजो छ, ओर सामुती 21 रुपया। काई को भजन? हा। हाडका बळी तार लकडार मोळी। हाडका बळी तार लकडारी मोळी। लटा बळी तार घासेरी पुळी। एक दन वेवाळो नाज। करण श्वासोश्वास सांभाळताणी रखाडो। हा। रातेन हमार ज्ञानू को। हा। चलगो काई को घरू। डवरा हकाले रवोर। पण तोळाराम काका म्हणणे माडा लिदो काई को। जतन करेवाळा सेवा भाया, जेता भाया। हा बा। एवढी संत ज्ञानेश्वर महाराज। को। ये जतन किदे र। हा बा, रतन वेगे जतन करन। वंदूर मंदिर वेगे। मंदिर पुतळा वेगे, चार कार्य पास पडगे। हमार तांडेरो कारभारी विलास भाऊ पवार, हमारे ज्ञानेश्वर भिया सुंदर असो कॉमेडी करो करताणी 51 रुपया पारितोषिक मळोच। हा। घाललं नी तार खिसेमा। मेलदनी बापू, खिसेन। धने सारू लढाऱ्याचा भाई भाई, बापा घडारो भिया लोभेर पाई। धने सारू घडारे, घडारो भिया लोभेर। धने सारू लढाऱ्याचा भाई भाई बाप। धने सारू लढारे। धने सारू लड़रेच भाई भाई, पाप घडरो भिया लोबेर पाई। जन कोनी हमार न्यानू। को। भाई भाई का रिसावा? हा। अरे केरी तेरवीम दकावा। केरी। केरी पाचवीम दकावा। केरी सगाईम दिसावा। हव। अन जना भाई भाई कोनी रिसावा। हा वा। कारण हा। धने सारू लड़रेच भाई भाई, पाप घडरो। धने सारू लड़रेच। मोटे भाई घर वायारो कार्या। नानक्यारी बीर भडा भरली दी झोरिया। चाली उमर करवी कारी। धने सारू लड़े। मोटे भाई घर काई न्यानू? हा। मोटे भाई घर वायारो कार्या। कार्या। अन नानक्यार भाई भरन जारी झोरिया। उदे। कुछ भी। हा। वर घर कार्या छ न तम झोरिया भरन बार गाम जाओ छो। अरे चाली उमर तोन कळेनी काई। काई। हा। हा। पाप घडरो भिया लोबेर पाई। वा। हव। धने सारू लड़रेच भाई भाई। क्या मोटे राज मर्यादो। नानक्या मोटेरो छेनी मर्यादो। नारी नारी रीत आई जमाने माई बाबो। धने सारू लड़रेच भाई भाई, पाप घडरो। नानक्या मोटेरो रिदो कोनी मर्यादो। अंगाडीर जमानेर माई मोटो भाई जर बेस जाव बाजे प, तो नानक्या हेट उतर जाव। अब हानूच काई? अब हानू छेनी, अब ससरा जमाई कोनी कळरो, भाई बाप, बेटा बाप कोनी कळरो। हव। बोडी सासू कोनी कळरी। हमेन आतू आतू सेनगामेर माई ससरा जमाई मळे। मर्यादेर वात छेनी। सरिया ससरा न जमाई। नातो कुणसो? मर्यादेरो काका। मर्यादेरो नातो। पण ससरा जमाई एके टेबले बेसन टिंग वे मेले। एके टेबले बेसन टिंग वे, टिंग म्हणजे? टिंग म्हणजे 6-6 गिलासेर उचच। टिंग वे मेले। टिंग वे मेले न बार रोडे पर आयन हमार गाडी चलगी लारती, धोळ colour ambassador car आई। पिक पिक। पिक पिक। पिये पिये न जमाईन 2 वर्षेर वात हरदा दी। जमाईन 2 वर्षेर वात हरदे दारू माई। जमाई ससरोन केरो। जमाई ससरेन केरो भिया दारू म, दारू म। अहो नायक, म तमार छोरीन तकलीफ दुचु काई? जमाई केरो, म तमार छोरीन तकलीफ दुचु काई? जना ससरो को। जन ससरो केरो। तम जर तकलीफ दिने, तम जर तकलीफ दिने, तो तमार पासवाडी थोडासा ही रुचु काई? जना जमाई क। जन जमाई केरो। मन तम आतरा मारो छो हो, पण म केनी कुचु काई? ई काई मर्यादो वेगो? सा काई? हाव। पिये पिये माई रोड सुसेनी। हाव। रोडेनच केरे, ए रोड। ए रोड। हमेन ससरा जमाईन घर ले जान छोड कला। दारू वेगी वरलोड कला। बरोबर छ काई रामचंद्र? तू छी काई ये बजे? कारण म रातेन को हम तीन वातेर माई चले गे। व्यसन, ठसन आणि फॅशन। ई भजन ढोलकेरोच पण नंगारा बोलेर प्रयत्न करू छु। बोलेवाळो कवि बणजारा, आसेरो दोई जगतो रे, गुरु शिकवाडी दे। गुरु शिकवाडी रे, गुरु शिकवाडी रे, गुरु शिकवाडी रे। बोलेवाळो कवि बणजारा, बोलेवाळो कवि बणजारा, सेरो लोई जगतो रे, गुरु शिकवाडी रे, गुरु शिकवाडी रे, गुरु शिकवाडी रे, गुरु शिकवाडी रे। हो, हो, हो। बोलेवाळो कवि बणजारा, बोलेवाळो। बोलेवाळो कवि बणजारा। सेरो लोई जगातो रेस, गोरून शिकवाडी देस, गोरून शिकवाडी देस। पण शिकवाडी कुणस देस? कुणस? ये डीजे बंद करो। हाव। तमार सामू छेनी काई को डीजे? छ? एवढी छेनी। DJ, DJ. एवढी काहीच केर काम छेनी। डीजे वाजच काही स्पीकर मोठे मोठे। वेतडू धनगरवाड्यात घुसला, आला बाबूराव। रामचंद्र। अन दुसर वात तो याडी बापेर सेवार बाबतेम केर कामच छेनी, का की आतेरी बोडी आतरी सेवा करच क सासू ससरेर। एक नंबर। हमेन केना की एक डोकरी। एक डोकरी की ज्ञानू ना। घण भारी सेवा करच कलागो, हाऊ वात केरच जमेनी कला। हा बा। हाऊ वात छोडताना सेवात केर कला। फक्त सासू ससरेर हाऊ वात केरच छे कला। बोडी। बोडी प्रभातेच उठच कच, सासून कच, ए मा, मुंडो धो। मा। मा। मुंडो धो। हा। अन मलिदो खो। आतेर बोडी कच कच। बोडी, बोडी। ससरेन बी कच कच, वडारी। मुंडो धो। उठ। उठ। मुंडो धो। अन टोपरो खो। रोरोन, रोरोन हंगोळी करावच कच सासू ससरेन। हा, भाटादी घसच कच, पण साबण लगावच, खूप सेवा करच। हा बा। करण डोकरी चिकणी चट दिसारी छ राते। हा, सेवा दकारी छ। हा। सेवा दकारी छ। हा, वो काई करी डोकरी, हा। खूप सेवा करी। हा बा। अन से पेनारी डोकरी वाटरीच भेन मन। हा, जुनी डोकरीच। हा बा। पेनार काळेरी। पेनार काळेरी डोकरी। हा। ये येंदूर याडी बापे घर येंदूर मान मर्यादा कसे रे तोळा कसे रे ते? जुनी बोडी, जुनी बोडी। हा बा। हा, जुनी बोडी बापेर घर पामणी जाती ती। हा। जाता तो 4-5 दाड रेती ती। हा बा। वोते ती घर होटो आती ती। हा। आते बरोबर उंबर उठाकन चप्पल काढती ती। हा बा। माईर घरेम जाती ती, सासू ससरेर नवण करती ती, ससरेर नवण करती ती, कुळदेवेर नवण करती ती, एक लोटा पाणी भरन लाती ती, सासून परा देती ती, ससरेन परा देती ती। हा। अन सासून याडी बापे घरेर दाब दाबन वात केती ती। वो पेनारी बोडी। ये जुनी बोडी। आबेर बोडी। आबेर बोडी। हा। मोटरसायकल चढी। हातेन सिटीजन घडी। हा। चपले सहित उमर ओटा चढी। हा। जाताणी माईर घरेम जाताणी सोफा सेटे पडी। हा। वोते ती सुधोतीर सासूची लडी अन पच बदलाई साडी। या बेरी बोडी। हा। अनुज रामचंद्र भाऊ। हावा। गरज शिकवाडी देणो काळेर गरज छ। हावा। हावा। शिकवाडी देणो काळेर गरज छ। याडी बाप डब डब वाया करायला आहे। छेनी झगडो वाया रातेरो लगाए। छेनी झगडो वाया रातेरो लगाए। छेनी झगडो वाया रातेरो लगाए। हा, याडी बाप डब डब वाया करायला आहे। हा, छेनी झगडो वाया रातेरो लगाए। छेनी झगडो वाया रातेरो लगाए। छेनी झगडो वाया रातेरो लगाए। ये वात कानेर माई लेस, ये वात कानेर माई लेस, बोलून शिकवाडी देस, बोलून शिकवाडी देस, बोलून शिकवाडी देस, बोलून शिकवाडी देस। हो, हो, हो। कारण आज ये समाजेन काई के जायरच, काई दे जायरच, हा। ई आज हमारे कविजनेन कळेन चावच। ये तांडेरो माजी सरपंच साहेब छ, हमारो विठ्ठल भाऊ चव्हाण, एंदूर सामुती 51 रुपयार पारितोषिक छ। भगवान सेवा भाया जेता भाया आजी डबल से पुनश्च भगवानेन प्रार्थना करू छु। हा, एक नानक्यासो भजन रामराव महाराजेर बोलू छु। एक नानक्यासो भजन बोलू छु। सुनो लाग मंदिर पोवर तारो, गुरु रामराया सेना हरदारो। हा। गुरु रामराया सेना हरदारो। सुनो लाग मंदिर पोवर तारो। योगी रामराया सेना हरदारो। सुनो लाग मंदिर पोवर तारो। रामराया सेना हरदारो। योगी रामराया सेना हरदारो। वा, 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 वा। तारे सरीको छेनी बाड़ी। बंद पड़गी ये समाजेरी गाड़ी। लागया की, लागया की सरे सपने मयारो। हरी पुतळा. याडी पुतळा रो बाळा, परशुरामेरो बेटा. घडी घडी छे रे सपने मयारो. याडी पुतळा. हा. बाप परशुरामा. परशुरामेरो बाळा, कुण दी समाजेन लिंबू अंगारा. घडी घडी भजने मा हरदयारो. बाबा. हमनेन अब लिंबू अंगारा कुण दिय? देखो। हर एक बीमारी, लाखों बीमारी, बीमारी नाम अनेक, पण औषधी महाराजे कन एक वेती। बापू। कॅन्सर रो, हा। अटॅक रो, एड्स रो, एड्स रो, हा, मुळव्याध हो, बीपी रो, मुतखडा हो, शुगर रो, शुगर रो, ए मुतखडा, मुतखडा री औषध दिनो बापू तो। पण रामराव बापू कन औषध तीन। तीन, ओर नाम लिंबू, हा। अंगारा, अंगारा। अन धुणी रो अंगारा। अन दोरा। अन दोरा। तीनच औषध। हा। लिंबू, अंगारा अन दोरा। कई लाखेती लोक आचे वेगे, कई दवाखानेम जमे कोनी जिकुण जमगे। आज वन डॉक्टर रामराव महाराज केरे छा। जेर आवाज कोनी चाल रे जिकुण भजन बरका बरका बोल रे छे। कारण रामराव महाराजेरे भजने खुश वेतानी। माजी उपसरपंच, आमचे सरपंच साहेब कुंडलिक भाऊ हागवणे, आमच्या सरपंच साहेबाकडून रामराव महाराजच्या भजनावर खुश होऊन 21 रुपयाचा पारितोषिक दिला। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रमाला सुरुवात। सुनो लागा मंदिर पोवरा तारो। गामे गामे मोर फरती दी गाडी। मोरे नंगी वाट ओर देख बाप याडी। आजो जलमेन भरोसो सेरो। हा, हा। तांडे तांडेर माई फरती ती ओर गाडी। मोरे नंगी वाट देखते ते बापन याडी। आज तू आनी जलमेन, हा। तू आनी जलमेन भरोसो सेरो। योगी रामराया सेन हरदारो। वा, वा, वा। प्रभु रामराया सेन हरदारो। याडी जगदंबा तू मत लगा देर। याडी जगदंबा तू मत लगा देर, रामरायान एक वणा होतो फेर। ओरे गोरू ना छेनी सहारो। रमेश बळीराम राठोड मार भावकी, रेवाळो चिखलाकर, हमारे मार भावकी सामुती रामराव महाराजेर भजने पर 51 रुपया पारितोषिक मळो भिया, धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबा तू मत लगा देर, मारे रामराव बापून एक वणा होटो फेर। फेर। हा। ए तारे गोर समाजेन छेनी सहारो, मारो रामराया सेन हरदारो। हरदारो। वेळेर अभावी आधो घंटा ज्ञानेश्वर महाराजेन देर छ। आजो, आजो रे भाया भोरा दे। कल्याण वेजो रे। आजो रे भाई बोया। हो, जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।